एक बारी बात करनी है। ले आजा, बात कर ले। हाँ, बता के है? आपणे छोरी स्याणी हो री, छोरा देख ल्यो उसके खातर। दिक्कत तो मन्ने भी स्याणी हो री है, कोई बालक ढंग का मिल गया जब्बे तो। जिक्रा करया है किते? मन्ने दो तीन आदमियां तै कह राखी है, और राजू सवेरे बतावै था, बोला एक छोरा लाग रह्या सै, उनसे बात कर लो। किस तै बात करनी है? कौन सा गाम का छोरा है, किसका छोरा है, किमे बेरा भी है आपने? आड़े निमड़ी आली में बताया एक छोरा। अच्छा। हाँ, अर इब्बे लाग गया, इब्बे थोड़ा रुक जा, ब्याह बाद में करेंगे वह, लेकिन बातचीत कर आवांगे एक दिन मैं अर कुलदीप जाके। तो बातचीत भी करो, छोरा भी देखो किसाक सै, नुए थोड़ी ना धक्का देणा छोरी तै। अरे बढ़िया बतावै था, उसका देखोड़ा है कुणबा उनका सारा। चलो ठीक सै। तान्या, उरा, कित चाल पड़ी तू? माँ, कॉलेज में जाऊँ। कॉलेज में तो चली जाइए, बैठ, एक बारी बात करनी है। बैठ जा बेटा, उरे नै आ जा। ये हुक्के नै गेर दे एक और में। ले, बैठ जा। तू बाबू हुक्के नै गेरैगा, दे। मेरा फोन ना और तोड़ेगी। हाँ, देख लिया मैंने ढंग, दो तीन बार पटक दिया तने हो। हाँ, बोलो। न्यू कहूँ मैं, तेरी माँ के कहे, सुन दे। के कहे? एक तो चुन्नी नै सही लिया कर, स्याणी हो रही है तू, इब देख लिया कर। ए ले माँ, बस। हाँ। हाँ, बोली। पढ़ाई बेबे देख बहुत हो ली, अपणा कुणबा में छोरी इतनी पढ़ी कोनी है, ठीक है? अर हम न्यू सोच रहे हाँ, इब छोरा देख के तेरा ब्याह कर देवां बस। माँ, तू पागल हो रही है के? क्यां तै? मेरी पढ़ाई पूरी करूंगी मैं, मैं कोनी करती ब्याह ब्यू, अरे मैं सोचे भी मन्ना। कितनी पढ़ ली बेटी, करना तने वो चूल्हा चौका का काम है। माँ, जरूरी कोनी होया करे। पागल सां के हम? बात कहण लाग रहे, तेरे तै पूछां हाँ, तेरे तै पूछां हाँ, कोनी ठीक। करती मैं इबे, कोना करना। मन्ने बोलण देगी? बोल दो, के बोलोगे? छोरी की पढ़ाई पूरी हो जाण दे। बेटी जितनी पढ़ी लिखी हुई ना, उतना बढ़िया सै। जब्बे कोई काबिल बालक मिलेगा। आजकल न्यू कहें, कितनी पढ़ रही तेरी छोरी, और कितनी कितनी लाग जाएगी, के तावल सी ब्याह की। पहले टेम गए, छोटी छोटी नै गेड़े दे दिया करते। कौन समझावे माँ ने? इतनी छोटी भी कोनी, ब्याहण जोगी हो रही है। और टाइम तै ब्याह देंगे तो फायदा में रहांगे आपां। हाँ। देख, इसका रोटी खाणी देख ले, हैं? बेरा ना दिन तो मिलती कोनी, इतना भूखा हांडी जा बस। तो देसी बालक इसे होया करे। चूल्हे की रोटी है बाबू, ये खाली दाता बिगड़ी है। खा ले भाई, ठीक सै। भाई, एक छोरा बतावै था राजू। बोला, निमड़ी आली में एक छोरा है, इबे लाग गया है। और यह बात है ना, तेरी माँ कहण लाग रही थी इस ताईं। फिर भाई, छोरी न्यू पढ़ ले थोड़ी बहुत और। ना करूँ मैं भाई इबे। छोड़ दे पैंडा। हुई है इबे? छोड़ दे पैंडा, बतेरा खर्चा लवा दिया, तो अगला घर जाके पड़ी है। देख ले बाबू। भाई, इबे ना करती भाई इबे। इबे साल एक भर और पढ़ लेण दे, कोर्स हो जाए इसका पूरा, कितनी कितनी लाग जाएगी। तो बाबू, साल तू भी लाग जा, देखेगा भाड़ा छोरा ने। आगे सारे फिर सिस्टम तैयार करने हैं, न्यू हो जाएगी ब्याह छोरी का, 25-30 हजार रुपया निकल गया। भाई, या के इस घर में जामी कोनी बेटा? तो मैं तो नाटू मत कहने ला रहा हूँ। फिर एक छोरी हमारे पाँच सात सैं। इसका कहने का मतलब यो है। पाँच सात वहाँ तो ब्याह कोनी बाबू। देख लो। फिर भी पाँच सात हों ना तो कम दिया जा। और लागेंगे तो लागेंगे भाई। तो अपना करमा लेके आवां। बस। बाबू, मन्ने लेट हो गया है, मैं कॉलेज में जाऊँ। अच्छा, जा बेटा, जा, जा तू। अर सीधी आइए, सीधी जाइए। एकली ने बुझ जाया करे, सारे आगे बालक शर्मा जाए है। चल ठीक सै माँ। हाँ। रोटी बन रही है, दे दे बाबू ने गर्मा गर्म। ले ले, मैं खेत कान जाऊँ। ठीक सै भाई। मेरा और पीला करवा दिया, बत्ता में लेके। हाँ जी। घाल दूँ रोटी थमने भी? माना एक रोटी तो मैं खा ली वा, बाबू को घाल दे। माँ ने बोल दे उन्हें, घाल ले जाएगी। बाबू बैठा, माँ बैठी, दोनों घाल दे। और तान्या हुए चली गई। तो थोड़ी बखत तो बना लिया, तान्या न्यू क्यों चली गई, तने भेज दी। लाकड़ी खत्म हो गई थी, वे लेण चली गई थी, तो होगी वार। तो अपनी पहले सान ले गेर लिया लाकड़ियां तो कम से कम। ठीक सै, काम हो भी जा माणस ने किमे, ना भी ल्याई जा, या कोई बात हुई? तो ये नया काम थोड़ी है कोई, आज ये कर रहा है, रोज का काम है, तो बेरा होना चाहिए। एक चून में सर जाएगा, सरेगा। सर जाएगा। सब्जी? सब्जी कढ़ी बना राखी है, बाबू लासी लेके आया था काकी और कहता। फिर कढ़ी बना राखी थी, बाजरे के रोट बना लिया, रे वहाँ थाप किधर दी तने? इब टेम चला गया बाजरा की रोटियां का। बेटेम। टेम। ये थोड़े जाडे रह, 5-7 दिन के और ये खाए ले, और पाछा कौन खावे, बाजरा पड़्या रहेगा। तो चून पीस भी ना राख्या माँ ने। वो जदे पीस्या था 1-2 किलो बाजरा। मन्ने कोनी आता, ना मैं आदत गेरना चाहूँ। फिर यो काम और बढ़ा दियो जी, नहीं तो माँ कर ले है। अच्छा, चोंच चलानी पूरी आवे है, किसने सिखाई? क्यूँ मेरी गैल माथा मारण लाग रहे हो? रोटी क्यूँ सेकण दो ना? ठीक सै, घाल दे रोटी। माँ ने बोल दे, बाबू की रोटी घाल ले जा। माए। हाँ। घाल दे रोटी बाबू की। ले रोटी घाल दो। हाँ ए बेटी। हाँ माँ। बना ली रोटी? बस माँ, बनाण लाग रही हूँ। ले, तेरे बाबू की घाल दूंगी। हाँ माँ, कई देर होगी बाबू ने बाट देखते आन। थारा बेटा भी कह के गया था। ये थोड़ी करारी सेक दिए। ठीक सै। बाबू करारी रोटी खाया करे। अर माँ। हाँ। मैं नू पूछूं थी, किसा रिश्ता का जिक्र चला राख्या था? ये तान्या का रिश्ता का जिक्र था। मखा कर कुरा दो इसका ब्याह। माँ, मन्ने उसके चलत्तर किमे ठीक ना लागते। थम देखो कोनी, कद्दे छुट्टी कोन करे कॉलेज की, संडे की भी छुट्टी ना करती। और उसके साथ आली अपने मोहल्ले में तो कोई जा है कॉलेज में, कोई इक्का दुक्का दिन जा है। ए, तो फिर के बात होगी? जब ये छोरी ना जाती तो ना जाण दे, अपनी छोरी पढ़ाई सही करे है। माँ, बात किम्मे कोनी होई। वो भी घरां भी ना देखते होगे, किताब ल्याके दे राखी है ना कॉलेज की, पर किताबां में कद्दे कोनी पढ़ती, 24 घंटे फोन में बड़ी रहे। तेरा कहण का मतलब मैं समझती कोनी, तू बता ना के कहणा चाह है? माँ, मतलब तो के था, स्याणी हो रही है वा भी, अर कॉलेज में जा है, बूझ लियो के बेरा उसने कोई पसंद कर राख्या हो। क्यूँ पागलां जिसी बात करे है? अपणे बालक किसे कोन्या? ठीक सै माँ। अर फिर रही बूझण की बात, तू भी पूछ सके है, भाभी लागे है। माँ, मेरे धोरे बैठती तो कोनी, जद्दे तो कहूँ हूँ ना, कॉलेज में तो आके माँ धोरे बैठे है, मेरे धोरे बैठे है, पर एकांत में बैठी रहे, भीतर जाके बड़ जाए, बाहर कोन लिकड़े फिर। अच्छा, मैं तो नू सोचूं थी, मखा ले पढ़े है या, कोई बात कोनी, जे इसी बात तन्ने लागे है तो मैं आप पूछ लूंगी। ठीक सै, लो, ले जाओ रोटी। ए राम। के पढ़ाई के चक्कर में लाग रहा है, इतनी टेंशन हो रही है। तेरे क्या की टेंशन होगी? तो घरां माँ बापू बात कर रहे हैं मेरे ब्याह की। तो तू टेंशन क्यां तै ले रही है, हैं? मन्ने कह कोन राखी तेरे तै, ब्याह करूंगा तेरे गेली करूंगा। ब्याह करेगा, वो तो मान ली तेरी, पर कद करेंगे? घर के परथा कर देंगे जद करेगा। मैं तो काल आ जाऊं, पर मन्ने नू बता तै, थारा तो ब्योंत भी ठाडा है और जॉब भी सरकारी लाग रही है थारे तो, जमींदार आदमी, मेरे गेल नंगड़ गेल ब्याह कर देंगे, मान जाएंगे? वे मानो चाहे ना मानो, ब्याह मन्ने करना, उनने करना है। तो भरोसा होगा तन्ने भी, मना लेगी ना? मेरे बाबू और माँ इसे कोन्या जो मेरी बात कोन मानेंगे, ठीक है? और तेरा भाई? सब मान जाएंगे, मेरे एक कहते मान जाएंगे। तो सही है फिर। हाँ। देखिए, कदे नू कह दे, यो तो किमे कमान धंधा मानदा। मेरे बाबू ने कर राख्या, जोड़ राख्या, जो किमे जोड़्या था वो। रपियां तै ब्याह कोन करना मन्ने। तो? तेरे तै करना है। रपिया तो मिलके भी कमा सके हैं। चलो ठीक है, फिर याए बात सै तो आज चाल, मेरी माँ तै बात कर आ घर ने। हैं? हैं के? चाल। चाल तो फिर। शुभ काम में देरी किसी। चल। देख के राजी होई है, उतर ले। अब उतारूं? ना, मैं उतर लूंगी। ये है। चल। अरे उड़ै ना ही ना करिए घणी। नू चिढ़े जागा, बले जागा मेरे ऊपर। ओ, तन्ने देख के तो मेरा चांद आ खिल्या रहा है, बली को जाऊं। अरे देख के सोहनी लागे है हंसदी भी। देख ले, यो छोटो बार मारो तो। फिर क्या हो गया तो? बैठ जा। माँ। हाँ भाई। दीपक, हाँ। यो बालक कुण सा है? नमस्ते आंटी। नमस्ते बेटा। इसका नाम है तान्या और मेरे गेली पढ़े है। अच्छा, बैठ जाओ बेटा। अरे, बैठ जा ना। और मैं इसतै ब्याह करना चाहूँ माँ, तेरे तै मिलान ले आया हूँ। ब्याह तो करना चाहवै सै, तेरी बात मान गई। आजकल के बालक अपनी पसंद का ए करै हैं बेटा, ना तो अपना घर सै, यो ढूंढ सै। देख ले, इस तै बूझ लिए। तो माँ जिद्दे तो ले आया हूँ, सब किमे देख लेगी। देख ले बेटा, यो सै। कोई ना आंटी, मन्ने आपके बेटे गेला ब्याह करना है, ये घर गेला कोनी करना। और माँ, इसके तो ना 40 तो किल्ले हैं, बाबू जमींदार सै, अर भाई है ना वो बड्डी पोस्ट पर लाग रहा सरकारी, मतलब ठाडा ब्योंत सै इनका। जा तो मैं इसने दिखाण ले आया हूँ घर, म्हारा तो ओड़े है। फिर बात तो तेरी सही है, अर भाई ब्योंत भी अच्छा है, घरीणा दे दे, बरीणा ना देवे, अपना आपे ना बनवा लेवेगी कोठी। तो कर लो बात थम। देख ले बेटी, तेरी राजी है ना? हाँ, हाँ आंटी, तो मेरी राजी है, मैं करना बिल्कुल तैयार हूँ। तेरे माँ बापां तै तो ऊपर इतना सै। आंटी, मेरे मम्मी पापा तै मैं जिसी कहूंगी ना, वे उसी ए मानेंगे। देख लिए बेटी, कदे काल ना फिर चक्कर कटवावते हांडो। आंटी, वे मेरी खुशी में खुश हैं। ठीक है बेटी, जब थारा मन मिल रहा है तो बेटा कर लियो, बाकी अपने घर क्यां तै दाऊ बात कर लिए बेटी। ठीक है आंटी। ठीक है बेटा, ले मैं थोड़ी चाय बना ल्याऊं थारे ताईं। ना आंटी, मन्नै ना घरां जाणा है आज टाइम तै, ठीक है? ये पाणी तो पी जाइए बेटी। चल ठीक है आंटी, ले आ। देख ले, बाद में नू ना कहिए कि काबर में लिया मन्नै। मन्नै के समझाई थी तेरे तै जब भी, मन्नै तेरे गेल्या ब्याह करणा है, मन्नै घर गेल्या कोनी करणा। तो ठीक है, रुक्के ना मारै, मन्नै कल ना इब्बे चिल्लाया था। इकट्ठा कर दो। माँ, क्यां कै लाग रही है? ए, या माटी पड़ी थी, मैं इकट्ठी कर दूँ इसनै। अच्छा माँ सुन, खड़ी हो ना एक बार। के? मन्नै तो कुछ बात करनी है। हाँ, बोल। माँ, मेरे गेल्या ना एक छोरा पढ़ै है कॉलेज में, और मन्नै उसतै ब्याह करणा है, और करणा है तो उसे तै करणा, मैं और किसे तै करूँगी नहीं। मेरे खातर रिश्ता मत देखै माँ। के बोलण लाग रही है? तन्नै शर्म भी आवै है, हैं? इतनी बड़ी बात बोल दी। बाबू सही कहवै थी फिर तेरे बारे में। रात तू फोन चलावै है, इसका मतलब यो चक्कर चालण लाग रहा है तेरा, पढ़ाई ना करती तू। सुन माँ, मेरा काम था बताणा, मन्नै दी है बता, काल नै मैं भाज के शादी करूँ, फिर तन्नै अच्छा कोनी लागै। अच्छा, नाक कटवा दे, मुंह काला करवा दे म्हारा। माँ, ना करवाणा, जब तक तो बताई है के। ठीक सै, मैं अकेली फैसला ना करूँ तो इस बात का, तेरे बाबू नै बताऊंगी अर तेरे भाई नै बताऊंगी। ठीक है। वे करेंगे जो करणा है। ठीक है। ठीक सै, शर्म कोनी आवै, इसी इसी बात करण लाग रही। तो माँ, एक बात बता, आप खुद तै करवाओगे? मन्नै पसंद कर राख्या, मेरी पसंद सै, तू उसतै करवा दे। गलती तो म्हारी है, तेरी कोनी। तू इतनी पढ़ा दी ना, या सारी गलती म्हारी है। चली जा भीतर, हो ले भीतर नै। शर्म तार के धर राखी है आजकल के बालकां नै, देखे ही कोनी के बात बोलण लाग रहे अर किस तै बोले हैं। बात करनी पड़ेगी इसके बाबू तै, नू कोनी पार पड़ै। के बात होगी? क्यों कुर्सी नै बगा बगा मारै है? दिमाग खराब हो गया मेरा। क्यों? क्यों? छोरी नै पढ़ाओ थे ना, कारनामे देख लो उसके। के बात सुनोगे ना तो कान के पर्दे पाट जाएंगे। इब के बात होगी जी? मेरे तै आके बेरा के बोली? हैं? नू बोली, माँ, मेरे खातर छोरा ना देखो, मेरे साथ एक छोरा पढ़ै है कॉलेज में, मैं तो उससे तै ब्याह करूंगी। अच्छा। हाँ। इतनी हिम्मत होगी इसकी? देख लो तो आप। हम तो नू सोचै थे पढ़ लिख के काबिल हो जा, काला मुंह करवाओगी के म्हारा? मैं के बताऊं, आगली नै तो जवाब दे दिया, बोलती बंद कर दी म्हारी तो। कर लियो थम बात उस तै। आण दे कुलदीप नै, मैं बात करूँ, इसनै बुला, कित सै? भीतर ही है। तान्या, ए छोरी। तान्या। बेरा ना क्यां में बड़ी गई आते या तो। उरै कानी आ। आए, के सुणन लाग रे, तेरी माँ के कह है? बाबू, ठीक ए तो बताई है। अच्छा, इतनी बड़ी होगी के खुद के फैसले खुद लेण लागी इब? के बात होगी, क्यों रोला मचा रखा है? सुण ले भाई, के रोला मचा रखा है? के बात होगी, बात भी होगी मैं? नू कह है, मेरे साथ एक छोरा पढ़ै है कॉलेज में। हाँ। हाँ, मैं उससे तै ब्याह करूंगी और किसे तै ना करूं। हैं? हाँ। आड़ै नै देख एक बार, नीचे नै के देखै, आड़ै नै देख, अर फिर बता। ना भाई, इसी कोई बात कोन्या। थम ब्याह करण की कहो थे, मैं तो जा म्हारी कहूँ थी। तू सिखाओगी के मन्नै, हैं? तू सिखाओगी के, हैं? अर तू बताओगी उड़ै ब्याह करांगे? भाण सै छोटी, बड़ी शर्म कर रहा हूँ ना, ऐसे मारूंगा रपटे, दिमाग ठीक हो जा तेरा। के बात होगी? तो स्याणी बणदी हो ना। चार दिन जाके बहाने कॉलेज में, हम भी गए कॉलेज में, तो स्याणी बणदी हो ना घणी। किमे होया भी होगा? नू कह मेरा ब्याह कर दे, मन्नै छोरा देख राख्या है। माँ, मन्नै कही थी ना तेरे तै एक बार। मेरे तै क्यों ना कही थी ना, माँ तै कही? मन्नै माँ तै किमे बताई कोनी, सिर्फ नू कही थी एक बार रिश्ता देखण तै पहले एक बार तानिया तै बूझ लियो। पूछ लियो। क्यां तर बूझ ले इसनै, हम देखां हैं बालक। बाबू, इतने छो में आण की जरूरत कोनी, जरूरी कोनी इसने देख राख्या वो भी गलत है। एक बार जाके देख आओ अगले का घर बार। भाई, के बताऊं मैं बात, बता। हाँ बाबू, काल नाक कटवा भाज के ब्याह करो, उस तै बढ़िया तो तैं देख्या अपने के मैं हो तो ठीक ठाक अपना। और के बताऊं, इसने तो बट्टा लवाणा है। देख लो, इसने तो कह दी। बात होगी इसमें। रहने दे। पैसे धोरै रह, तन्नै बताया थी। बकवास करे। मन्नै सुपने आवे हैं। सुपने आवे हैं। थम क्यां तै भिड़ो हो इब? तो माँ, खामखा चिल्लाण की के जरूरत है, नू बता। वो ठीक भी है, सही। आके घर नै बता दिया, वो बड्डी बात कोनी। तो उसका छो में आणा भी ठीक सै, उस तै बताणी थी तन्नै बात। माँ, मन्नै के किसे बात का बेरा था जो मन्ने बताणी थी? फिर भी थोड़ी सी तो भनक लाग ए जा है, जिस तरह मेरे तै कही उस तै भी कह सकै थी तू। और मैं पूछ्या करता ना, जब न्यू फोन में पड़ूं सूं, ये पढ़ाई करे थी के? तो बाबू, अगली ने भी कोई टाइम की बाट देख रही होगी, कोई टाइम आओगा जब बताऊंगी। तू इसे भीतर ले जा। दिमाग खराब कर दिया। सिर पर चढ़ रहे सारे इसके। समझा करो बात ने, थम ए पढ़ाणा चाहो थे, ठीक, मन्ने पहले ही कही थी कर दो इसका परथा, लेकिन ना, थम तो कहो थे पढ़ाऊंगा, पढ़ाऊंगा। अगली ने सीधा कह दिया, माँ मेरा ब्याह कर दो उससे गैल, नहीं तो भाज जाऊंगी मैं। तो पढ़ा लिखा छोटी बात है यार। पढ़ा लिखा के काबिल हो जांदी, हम तो पढ़ाई नू राजी थे। हो रही है पढ़ाई, वो छोरा देख लो जिसने पसंद करे है या, और कर दो इसका परथा। ठीक सै। हाँ, ठीक सै। तो कुलदीप तो बड़ गया भीतर, कम से कम बात तो करनी थी। दीपक। हाँ माँ। तेरे या छोरी क्यूकर हाथ लागी, तन्ने क्यूकर फंसाई? क्यूकर हाथ लागी माँ, गेली पढ़्या करदी, थोड़ा दोस्त बने थे पहली तो, फिर मन्ने कह दी, फिर या न्यू बोली सोच के बताऊंगी। फिर मन्ने इसतै न्यू कह दी, माँ, मैं ब्याह कर ल्यूंगा तेरे गेले, न्यू ना सोचिए, फालतू सा छोरा न्यू ही। फिर राजी हो गई। असल में तो तेरे कर्म तेज सै, शकल का बेशक भूंडा है, छोरी सुथरी और 40 किल्ला। देख। तो मन्ने भी न्यू ही देखे थे, 40 किल्ले, ब्योंत ठाडा है, और के काम करण की कम जरूरत पड़ेगी माँ। तन्ने सुख कोनी चाहिए के? सुख तो देखी जावेगी, आजकल की कुण करे है, अपने तो घर में लिछमी आवेगी। आजकल की कुण करे, वा करेगी बता, पीसां तै भी मौज रखेगी, तेरी सेवा भी करेगी। बेटा, सेवा तो किल्ले करेंगे, एक तो अपना ढूंढ इसा है, कोठी बन जावेगी, एक रुपया में खेल लांगे रे, किल्ले आले कुहावांगे। हैं, काम तो मैं ही कर ल्यूंगी। तै भी माँ, कति लालची हो रही है। 302 नंबर मकान बनाया था, मकान तो यो है। ये तो किमे मकान में, न्यू ढारा बैठे है इसका तो। पड़न में वो हो रहा है यो। यो तो किमे मकान मकून में। छोरी ने के देखे है? कौन आ गया माँ? राम राम जी। राम राम जी, राम राम। राम राम। दीपक, तेरा ही नाम है के? हाँ जी। मैं तानिया का पिताजी। अच्छा, राम राम जी। राम राम। बैठ जाओ। आपकी माँ है? हाँ जी। ना कोई ना, बातें करनी मन तो। बैठो जी। बैठ के कर लो आराम तै। चाय बना दे माँ। ना, चाय कोनी पीऊँ मैं, खाना खा के आया। तो ठंडा मंगवा दीजिए। ना, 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 कुछ नहीं जी। हाँ जी, मेरी लड़की ने भेज्या था मैं। आपका लड़का यो है के? हाँ, यो लड़का है जी। कै भाई हैं? एक ही है मेरे धोरै। अच्छा। ठीक है जी। और कमाई धमाई के चल रही है? कमाई धमाई तो जी इनका पापा फौज में है, पेंशन मिला है मन्ने तो। अच्छा, तो पेंशन में गुजारा चल रहा है थारा? जी, फौज की तो पेंशन सै, इनका बाबू मर गया था, उसकी जगह कुछ दिन मैंने ड्यूटी करी है, फिर मैं रिटायर हो ली, इब मन्ने पेंशन मिला है। अच्छा। हाँ, एक या भैंस है, एक झोटी सै, के मैं 80-85 साल में इसके हो जावां सां जी। नजफगढ़ में प्लाट ले लिया, एक फ्लैट का फार्म भर दिया हमने। बढ़िया जी। हाँ। घर जी भी बनावां थे, अभी तो चलता है। चलो ठीक है, बहुत बढ़िया बात। और तान्या भी आई थी घर पे, बात करके गई अच्छा। हाँ, बता रही थी उसकी माँ, बोली तानिया गई थी। देखो बेटा, उसका आना अच्छा ना लग्या मन्ने तो। हम हाँ पुराने आदमी, सामाजिक आदमी, पंचायती आदमी, उन्ने करया तो गलत सै, कम से कम म्हारे ताईं बता दे, ये चीज अच्छी कोनी लागे। जी, के बात सै? आजकल के बालक पढ़े लिखे सैं, अपना टेम कुछ और था, और ईब तो अपना मर्जी तै चाल्लै सैं। म्हारा छोरा में कमी कोई नी। मैं कमी नहीं बताता जी, मेरे बालक में कमी है जो थारे घर ना आया है। देखो जी, मेरा छोरा मिल लिया, आपकी छोरी मिल ली, दोनों तरफ तै सै बात तो। चलो ठीक है जी, कोई हाँ। बात ना। ना, खाना खुना खा के आया। ठीक है जी, राम राम। राम राम जी। और किमे बात हो तो बता जाइयो मन्ने। क्यों इतनी झूठ बोल्या यार, फलाना मेरा नौकर तिकड़ा। बावला सै, हमने के उसके किल्ले देखे हैं, वा बतान लाग रही म्हारे 45 सैं। तो माँ, नरी झूठ बोलेगी। बात बेरा ना पाट्या इन बातां का। तन्ने ना बेरा के मैं थोड़ी घणी बोलनी पड़ै है, जब रिश्ते हुए हैं, इतना ना हुए। अपन पिंगल गया था आड़े। ठीक है माँ, तै भी ना बहुत, मैं सोचूं उस तै आगे है। हाँ तो फिर चल कर ले काम, और मैं माड़े ही झाड़ू पोछा करूँ हूँ, आवेंगे तो दोबारा। कुलदीप, अरे किन्ने गए सारे? वो कब रहा था के? के बात होगी भाई, मैं जा आया उड़े। यार, किसा की जुगाड़, के सिस्टम? किम्मे जुगाड़ कोनी, उनके छोले ने पूछे भाई। अच्छा। फुट्या ढूंढ पड़्या है। उसकी माँ तो नू लागी, मन्ने नरी बड़ाई का घर सै वहाँ। अच्छा। उड़े गाम में प्लाट पड़्या सै, नू ले राख्या है, फ्लैट का फार्म भर राख्या सै। वो तो घर देख के आइडिया आ जाए, अच्छा। किम्मे कोनी। नहीं। फूस घल रहा है छत्तां में। अच्छा। और ये तानिया भी जाए उनके घर में, थोड़ी बहुत शर्म भी ना आई मकान देख के उनका। या भी जाएगी। और? सारे काट के मैंने नाक कटवा दी। के मतलब बना, बता जान बाबू? कौन सी किताब में लिख राखी भाई, पहले जाए उनके घर में। बस के बताऊं बाबू जी। बाबू, के रही? के रही बेटा, उन्हें तो फ्रॉड सौदा लाग्या किम्मे। फ्रॉड? और? इनमें कोनी जमा होगा, फुट्टा फुट्टा ढूंढ पड़्या जमा। अरे ढूंढ तो देखी जा भाई, वो झूठ घणी बोल रही, मन्ने इसा लगे उनका, मेरे ख्याल में पीपे में चून ए कोनी पावे। और कुण कित जाया है, वो किसका जिक्र था? तानिया जाए उनके घरां भी, बता सारी बात इधर पहले। क्या था वो? या तो कोई बड्डी बात कोनी, पहले तो जाणा थी तो जाया ही, देख्या ही के हो था। एक तो घणी ना बोलो, ठीक सै? तेरे खातर तो किम्मे बड़ी बात कोनी। पहले जाए तो बड़ी बात कोनी, बात करी तो बड़ी बात कोनी, कद होगी बड़ी बात वा? बढ़िया तो बहुत मेरा हो भाई, बेरा ना के चक्कर है, समझ में ना आई मेरे तो बात। ठीक है ना, आएगा था। टेकण की कौन सी बात है इसमें? और बाबू, एक बात बताओ, जब अगली पहले जाके उनका घर बार देख आई, तो थम क्यों नुक्स काढो हो? रहणा तो उससे ना है। या तो है कोनी कि उसते कोठी बंगले दिखा दिए और थारे ते टूटा फूटा मकान दिखाया है। उससे घर में जाके आई होगी वा भी, और उड़े तै आण के बाद उन रिश्ता की कही होगी। तेरा कहण का मतलब के है? मेरा कहण का मतलब हमारी दुश्मन है के? नू बता। माँ, मैं नू कोन कहंदी, पर इसने अगली ने अपना प्यार प्रेम देख्या है, इसने घर बार पीसा तै कोई मतलब कोनी। बालक सै, समझ कोनी इसने। हम तो सौ चीज देखांगे जब किते रिश्ता करांगे। क्यां की बालक माँ, इसकी उम्र में मेरा ब्याह कर दिया था, बालक रह रही है। अच्छा, ज्ञान कोनी इसने दुनियादारी का। काम चल जाएगा प्यार तै, और ढूंढ में किम्मे कोनी है। जगह सिर ना बैठने उठने की। तो जबरदस्ती किसे कोठी आला का ब्याह दोगे ना, तो भी राजी तो कोन रहेगी। राजी तो कोन रहेगी, गुजारा तो हो जाएगा। तो थम आपस में क्यों बहस करण लाग रहे हो? तानिया तै तो बूझ ल्यो। तानिया। ये बता माँ। तानिया तै के बूझां हम? हम दुश्मन आं के उसके, नू बता। माँ, मैं नू कोन कहंदी। सुन, ज्यादा ज्ञान ना दे, बुला उसने एक बार। तानिया, और किसका जाण का जिक्र था? कौन कित चला गया? कोई कित्ते ना गया, तू तानिया ने बुला। तानिया, बापू आ गया। सबने बेरा है, नासमझ सै। माँ, इसकी उम्र में मैं ब्याह दी थी घरक्यां ने, नासमझ किस तरह है? ऐसा है, एक बार और सोच ले बेबे, तन्ने सोचना था किम्मे, ठीक है? कल हमने दोष ना दिए बेटा। हाँ। मुक्त होगी ने, तो नू ना कही माँ मैं दुखी हूँ, बाप दुखी हूँ। तन्ने उनका घर बार सारा देख रखा है ना? हाँ। तो एक बार बीच में डट जाई थोड़ी देर। तन्ने पसंद सै के छोरा? हाँ भाई। वो घर देख्या उनका ढूंढ? देख भाई। हाँ, तो बाबू देख्या, किम्मे कोनी उसका ढूंढ में। पड़ना रहे बेटा, 50 साल। डट जा एक बार बाबू, डट जा एक बार, बात कर लेने मन्ने। इब नू बता, अगर तू खुश हो ना, तो उसमें तेरा कर द्यां फिर ब्याह, ठीक सै? पाछे नू ना कहिए कि भाई टूट्या ढूंढ सै, गरीब सूं मैं, दुखी सूं, आगे फिर बाट ना देखी क्यां की बीमारी, और तो खत्म है रिश्ता। भाई, मन्ने करना है तो करना है, उसके गैल करना है। अरे, रिश्ता खत्म होने वाली कौन सी बात रिश्ता खत्म होने वाली बात होगी, जब हमारी बात नहीं मानती, अपनी मर्जी तै करेगी, तो हमारा रिश्ता खत्म है। एक बार इसकी मर्जी तै ब्याह कर दें, उसके बाद हमारे तै कोई लेना देना कोनी इसका फिर। लेना देना क्यों कोनी? फर्ज तो सारी उम्र ही निभाने पड़ेंगे। किम्मे कोनी निभा म्हारे पै। म्हारी मर्जी तै निभाओ, जब म्हारी मर्जी तै ब्याह करा तो निभावां हम। अरे क्यों बहस कर रहे हो भाई? सुन मेरी बात, बाद की बात में देखी जाएगी। बाद में कोनी बाबू, बे तोड़ होगा। अरे बेटा, तू बात बुद्धि की बात ना होंदी खामखा, फालतू बात करना है, तुम बेहूदी बात कर रहे हो। बाद में क्या होता? तानिया, तू खुश है ना? ठीक सै तो बाबू, ब्याह कढवा देख के मुहूर्त और गोद में कर प्रोग्राम। ठीक सै, ठीक सै। 10-15 दिन के अंदर अंदर कर दो। उनका बेरा भेज दूँ मैं, और ठीक सै। भेज दे, और पढ़े जाए फिर उड़ै कर ले एलएलबी। कर लेगी, पढ़ लेगी, जितना पढ़ना चाहोगी। हम सोचां थे माँ बेटा ने के करवावां छोरी ने, यो करया इसने। जाए क्या ही बात, तू जा। काम कर दिया। अरे सारे इतने छो में हो रहे हो तुम। जा, जा, काम कर ले। अरे रे, मैं तो मेरा काम। हाँ तो जा, सिर में दर्द ना करा। तो हमने भी किमे सोचा होगा इसके बारे में। माँ, क्यों काम का? उसने खुद का भी तो बेरा होगा। किसी बात कर रहे हो थम? के बात? एक बात बताओ, और किते ब्याह दोगे? जबरदस्ती किसे का रिश्ता निभाया जा है के? कल ने फिर उड़े तो उलाहने आओगे जद भी ओट लोगे। कल ने फिर उड़ै आके बैठेगी जब। तन्ने बहुत घणा ज्ञान हो गया। अंतर्यामी के तू? जो बताऊंगा तो ठीक है बताऊं, मन्ने बता दी तो अंतर्यामी होगी। अब हम बताने लाग रहे आगे तक की बात। चली जाएगी जी बे। घणी जबान लाग गई इसके भी। ये बताऊं, सारयां के लाग गई। माँ ने एक काम कही थी, के कह के आई है? ठीक है तो कही थी, सारा दिन काम करे जाऊं, कोई बात होवे है या? तन्ने तो न्यू कही थी, मैं तन्ने बहुत अच्छी तरियां राखूंगा, सारा दिन काम कर कर के छिक लूं हूं। सर पर बिठा लूं तन्ने, काम ना करेगी तो के करेगी? तन्ने न्यू कही थी, मैं तन्ने बहुत अच्छी तरियां लाड प्यार तै राखूंगा, तेरा यो लाड प्यार है? कमी है के तन्ने काहे की? अपना ढूंढ देखा है, जब भी रह रही हूँ ना। पहली ल्या था ना दिखाने, हैं? पहले तो के कह थी, न्यूकर राखां, न्यू ही रह लूंगी। तेरे पाछे ना मैंने अपने घर के भी छोड़ दिए। घर के छोड़ दिए, भाज के कोनी आ रही, ठीक है ना? ब्याह के ल्या रहा हूँ। यो लाड प्यार होया करे के फिर? तो के चाहिए तन्ने, न्यू बता, हैं? ओह, हाथ ठाणा भी शुरू कर दिया तन्ने। इब ठाया कर। मेरी माँ आगे दोबारा ना बोल दिए, ठीक सै ना? अरे इब सुन ले, तेरे तो ब्याह करया था मैंने, तेरे 40 किल्ले आऊं थे, म्हारे 10 तो होंगे इसके नाम। दहेज के लोभ में ब्याह कर रहा है। जान तै भी मार दूंगा, ठीक? आखिरी वार्निंग है या, ज्यूकर मेरी माँ कहे ना, न्यू ही कर ले, रोटी दे तो खा ले, ना तो मांग भी ना लिए। ठीक है था मेरा बाबू, मेरा भाई भी हो, तेरे ते प्यार कोन्या करता, तेरे धन ते प्यार करे। ये तो हाथ भी ठाणा स्टार्ट कर दिया इसने। उरे नै आ रै दीपक। हाँ माँ। के भीतर चर्चा हो रही थी? धरे सैं उसके, आगे बोले थे घणी। धरे सैं, अच्छी समार दे, गोडियां नीचे दे के ना, लील भी ना दिखा, कोणियां ते बिठा दे, तोड़ दे पासू सासू की, देश बिना की झूठी वा। हाँ, बाट देखा था। पड़ी रही है किल्ले जेल में। ले आवेगी 45, 45 में तो 10 जरूर आवेंगे। या ना ले आई फुट्टी कौड्डी भी, और ना इसका आवे। तो के चाहो माँ? मैं इसा घर तै ल्याऊं रे, बाइक की तो हाँ भर की थी, और 5 लाख रुपया देने की कह रहे थे अगले। तो वही लिया। इब यो जेवड़ा घाल दिया गल में, इसका पैंडा छुटाना मुश्किल हो जाएगा तने। मन्ने के बेरा था। हाँ। न्यू ही ता देंगे इसने। इसने सासू ने मार के कड़िया का टांग दे, अगले के मन तै भी जा रही सै या, मन्ने देख लिया ढंग, कोई भी ना लिया, 3 महीने हो गए ब्याह ने। इसने मार के। हाँ। जेल में पड़े रहो हैं दोनों जने फिर। क्यां के जेल में? क्यों माँ बावली बात करन लाग रही? अपना मर्जी तो कर रही सै। हाँ, कौन सी बारात गई थी? ठीक सै माँ, तेरे गेली माथा कोनी मारया जा। मन्ने कह दी ना, न्यूआ कर ले। तो ठीक है माँ। ए चाची, कित चाली? कित चाल रही है, हैं? कित भी जाऊं, पर मन्ने इतना बेरा है, मैं आड़े रही ने, तम मन्ने मार दोगे, दहेज के लोभी हो। तो इब कड़े बड़ेगी फिर रात ने? चाहे मैं कित भी जाऊं। धर दे ना। ना जाती मैं कित भी, बैग छोड़ मेरा। धर दे ना। ये तो समझा दे, ना तो बता दी सै। तो जा, तो जा, बाड़ लेंगे वो भी देखूंगा। कोई कोनी बाड़े मैं इसने। ये इसी से घर ना बसाया करें। दिख रहा इनने। ठीक है। चल तू, आप आ जाइए धक्के खा के। 16 बर का छोरा और डोब दिया उसके ऊपर है। ये तो के हो गया माँ, रोटी राटी वाला कर ले, आप आ जाइए धक्के खा के ना आड़े। इसमें कमी थी, इसका बाप उस दिन कुछ ना बोल्या, कानां ना बोझ के ना चुपचाप चल्या गया। और 70 मना कही उसका ही। मैं भी लिकड़ जाऊं कहीं पे। लिकड़ जा। हैं? तेरा मारूंगी ओले सोले। जा, बड़ ले भीतर ना। कौन आ गया इस टाइम? आए। तान्या, तू इस टाइम? कौन है माँ? तान्या है बेटा। गेट बंद कर, अड़ नो। भाई। क्या हो गया? ए भाई, डट जा 1 मिनट। कौन है रे? के कही थी तेरे ते मन्ने? ये इतनी रात ने? हैं? के कही थी? डट जा, घणी ना लिकड़ दे मत। तो भीतर तो आ जान दो, बाहर खड़ी कर रखी। बाहर भीतर बंद है एंट्री, जो मन्ने कही थी, एक बार घर तै जा, पाछे बात खत्म। तन्ने वो घर चाहिए तो वही मिलेगा, फिर म्हारे तै रिश्ता ना रखिए कोई। नू तो देख ले, टाइम के हो रहा सै। तान्या, भीतर आ तू एक बार। इसी बात करे माँ तू, किमे टाइम हो जा जी माँ। कुलदीप। मनो रखता। अरे बेटा। ये कौन सा मतलब होया? बेटा, ये घर में पैदा हो रही है या? नो कोनी, गलती होगी होगी, आगे के बात होगी? चल बेटा अंदर चल, बता के बात सै। के बात होगी? क्यां तै रोवै तू? तान्या, चुप। ये बैग बाग किस तरह ठा रही है तू? बेटा, के बात हुई, बता मन्ने। बाबू, मेरे मारे। मारे? किसने मारे हैं? दीपक ने। किस बात पर मारे, किमे गलती कर दी तन्ने? पूरा दिन तो उसकी माँ काम करवावे, तो और फिर ऊपर तो वो मारे भी है। तो किसे बात पर मारे भी होंगे, के बात हुई है? बात तो के होती भाभी, उनका मकसद यो था। अरे मतलब क्यों गाल में तमाशा दिखाओ, भीतर नै ले आ जाओ।